असे त्रार। कारण खरंच समाजेर माई एक वक्ता वेताणी चलोगो, जेर नाम कोना कोपरार माई छ। समाज, मेरे भाइयों, खरोखर ऊ वेत्तो करन आज समाज जागेप छ। ऊ जर न हुयो तो येरो काई हुयो होतो? येर कती थारो कोनी रे। अन आज भी ऊच परिस्थिति छ। केवाळ जारे छ। सेवा भाया चलोगो, जेता भाया चलोगो, रामराव बापू चलोगो, कोनी, वसंतराव नाईक चलोगो, ये केवाळ समाज माईती। हा, अब काल परम हमारे प्रेमदास महाराज चले गए, अन आपणच कना रेवाळ छा। आपणी कटे पच गाडी मात्रम, पण जते लगू वेळ छ, वते लगू जनाच को कर लिया सो काम, भज लिया सो राम। असे तरेर सेवादास महाराज खरोखर समाजेर माई ऊ भीमा नायक, माता धर्मणी धन्य वोन याडी जन्म दिनी आणि जन्म तो दिनी, पण जन्मे सारू कतराक वोन कष्ट येर विचार कोनी कर रे। फक्त जन्मेन आवगो ही अतरीच बात देख रे छा, पण जन्मेन लाय सारू कतरी तकलीफ हुई तो याडीन मालम छ। आणि ही काही बात आपणेन कळेनी। तो भीमा नायक अन माता धर्मणी आपणच केरे छा, कतरा वरस तपस्या किदो कच? 12 वरस तपस्या किदो भीमा नायक। भीमा नायक जंगलेर माई 12 वरस तपस्या किदो। माता धर्मणी घर घट मांडताणी वोर व्रत पूजा। भीमा नायक बालबच्चा सारू गो विय, पण वो माता धर्मणी जगदंबान हात जोडी, याडी, मन बालबच्चा विया अगर मत विया, मात्रम पण मार मालकेन सुखरूप घर लायस। ई प्रेम छ काही आपणे कन? आपणो तो हानूच है। हा, घरती निकळो तो ई परज रे जायचे। एन साप कानी काट, एन वाघ कानी खावा। कोनी काही असे त्रार। तो आपणे घर सेवा भाया आहे काही? आहे नी। मेरे भाइयो, सेवा भायान लाय सारू खूब काही कसोटी छ। कारण वो कसोटीन किंमत छ, निस्ताच आयती वातेन आपण केवू करिया तो जमेवाळो छेनी। कारण मेरे भाइयो, सेवादास महाराज ओ भीमा नायकेरे घर जन्मेन आयो, जना ओतेर घटला धोळी सब गावडी रो खांड, ओत डाडच घराच्या सांड। धोळी सब गावडी रो। धोळी सब गावडी रो। धोळी सब गावडी रो। पेनारो जमानो, सेवालाल महाराजेरो मोटो घरियाणो, लावा लष्कर आणि कोई वातेर कमतरता छेनी। अवडा श्रीमंत मनक्या मात्रम पण देवेन सोडन तलीभर रिदे कोनी। अवडा धनवान, हा, जेर घर सोनेर मर्यामा छ, घडीभर देवेन छोडे कोनी, देवेन छोडे। हम 12 मिनार माई एकांद डाव गठडी छोडा छा। कोनी काही? तो असे तरेर जे रात दन चिंतनेर माई रकाडच, ओर सारू भगवान काई करच, मात्रम पण ओर आशा परिपूर्ण। सका बिका पके सोंगडी। गना केरो रा छोडो गावडी। जेर जको छोडली दे खांड। धोळी सब गावडी रो। तिजोरी, थोडा थोडा घर किदे न्यारी। ए सोबतेम गवाळ्यारो झुंड, धोळी सब गावडीरो। सेवादास महाराज जना समाजेर माई जन्मेन आयो, पहिले प्रथम काम कुणसो किदो? मेरे भाइयो, जना 11 वर्षेरे वयर माई भीमा नायकेन के लागो, बा, अब तोन तकलीफ लेर काई गरज छेनी। अब के लागो, ई लकडी मार कन द आणि गावडी ढोर चरान लायरो, समाळेरो, ई काम मारो छ, मारो। हानू आपणो छोरा केरोच काई? छोरा आदिलाबादेम छ न बाप फवारणी कररोच, बाप फवारणी। असे तरार पोझिशन आजेर छ, आजेर। पण सेवालाल आया काई? सरसी कोळारी भुरी पठार। सका बिगा मांडे वो बिचारा। रमतीरो डाव होता मांड। धोळी सब गावडीरो। भीमा नायकेर छोरा सेवालाल महाराज गावडी ढोर चरारोच, वोर देखताणी सारी तांडेर सब चार वोर लार जायन लगे। वो भीमा नायकेन जू वोर, सेवा भाया जू भीमा नायकेन को, वोच प्रमाण सब चार बी के लाग, बा, अब तम घर आराम करो, गावडी ढोर हम से समाळाचा से। संतेरो काम आचो करेरो रच, आचो करेरो। ई किदो करन लारती सारी तांडेर सब चार सेवा भाया सोबत वेत्ते, सेवा भाया सोबत। सोबत रेर बाद मार्गदर्शन काई किदो? मेरे भाइयो, जना सका बिका से सोंगडी बेसगे ढोर चररे, जना बापून पूछे लाग, के लागो, निस्ताच बेटरिया काई, काईतरी रमती रमानी के लागो। जना सेवादास महाराज के लागो, काई रमोचो के लागो, तडकेर टपुरा छ, झाडेर छेंडी ठणगार छ, मस्त बेसो, म तमेन साकी कूचू, साकी। साकी पटच काई आजेर सब चारोन? ना, काई काई रेताणी के लाग, त्वार तो के लागो बोलेर एक ठाटच छ बडा। साकी कना कच के लागो। घर डोकरी डोकरा केऊ करच। अन तू के ला बुडे मनक्यानी वात कररो छी। हमनेन साकी माकीती गरज छेनी के लागो। हमनेन रमती रमेर छ, रमती। जना, अब काई केन पटच, काई केन पटेनी। अब एके जाग सारी मेळो वेत्तो। पण वोर माईती काई किदे, आधे फुटगे, आधे। फुटगे। एकच नायक वेत्तो टांडेर जगून दी वेगे, दी। वेगे। अब दी विचार वेर बाद काईक सेवादास महाराज कन बेसगे। अन काई के लाग, आपण डाबक डुबली रमा, डाबक डुबली। महाराज के लागो, अरे झाडे चढियो, पडियो, केरी माथो फुटिये, कड तुटिये, हैं? सवार मन तमारी याडी बाप दोष दिये के लागो। हा, हा, ऊ काई हमनेन मालम छेनी। असे तरार माने कोनी जकोण झाडे चढरे छ न पडरे छ, झाडे चढन। अब ये रमतीर माई लगे, येंदेर सोबत बाटी वेत्ती, झाडेन बांधीने, झाडेन। ये रमेर माई गुतागे, बाटीर ध्यान भूलगे, वतरी वेळाम वांदरा आताणी येंदेर बाटी छोडन खागे, छोडन। खागे। येनेन कुदकुदन लागी भूक, कुदकुदन लागी। भूक लागे, बाटी देखरे छ, बाटी। बाटी वांदरा खागे, बाटी वांदरा। भूक तो लागी, भूक तो। जना काई काई केला, अब काई करिया रे, भूक तो खूब लागरी छ। तो कोनी के लागो, वो सेविया कोच की म साकी कुचू, देवीर भजन शिकाऊचू, वंदेर बाटी जतन विये के लागो, आपण वंदेर कन जावा, वंदेर कन। आये से भळन, बापू, हमार बाटी से बांदरा खागे के लागो। तमार माईती हमने थोडी थोडी दो नी। जना उरे ताणी के लागो बा, अब हमार हम खालदे, हमने काई मालम, हम तमार सारू कसेन रकाडा? कोनी बापू, खूब भूक लागरी छ के लागो। तो तम हानू करो, थामो के लागो। घड़ी भर थामो। हा, हा। तम भजन करो, बतरी वेळा म प्रसाद करू छु। प्रसाद। भक्ती म्हणजे वेंडी रच महाराज। कोनी काई? एकाएकी कसोच पटेनी। कोनी काई? आज सब चार विचार किदे। आता न गहू न दाळ, कोई बात, प्रसाद कसेर करी छे? हा, पटिया काई? साहजिक छ। अज्ञानी मनक्यान वात कळेनी। पण जेन अनुभव छ, जेरो विश्वास छ, वोरो देव छ करताणी कच वात खरच। पछ अब काई काई करताणी के लाग, आता काई व्यवस्था छेनी के लागून बाटी खराव कच, अरे कसेन लागरे छ के लाग, चाल घर जावा घर। बाटी लावा, बाटी। अब कर्म धर्म सेवगेती घर गे बाटी लेन घरेर वाट पकडे, बाटी लाय सारू। अब दन तक तक करो म्हणजे तिसरे पोर दन। हा, अब घरेर वाट तो भुलागीन खोळार वाट पकडली दे, खोळार वाट। जुजु खोळा कनारो छ, जुजु डुबरो छ, जुजु। आईन खोळा उतर गे, अन दन डुबगो, दन। अंधारो वेगो, अंधारो। छपचार केला का अब घर किम रेगो, आपण किम आवगे, कारण काई किदे, वाट देखे सारू पालो सळगाय। जंगलेम पालो रच नी, ओ अंग चकमक रकाडते ते लोक, ओ अंगार सळगाय, कि आपणे ये अंगारेर वजाळेती वाट दिखाई चाय, प्यारे सज्जनो। जना वो अंगार सळगाय, वो अंगारेर अंगाडी वच धू, अंगाडी वच। अन पच वजाळो वच। अंगाडी? अन पच? अब धू अंगाडी वेगो जकोन धू आग्याती जान भेट लिदो। बटे बटे आग्या खोळार माई। अन वो आग्या धुयेर येती उठ पडो। उठ। पछ ऊ किम जाय? येंदेर लार लागो, येंदेर लार। जंगलेर माई बरकाय लाग। भाया, भाया, हमनेन बचा। कना वेळ आये जना। नीता जना हमार हात पग टनटन रच, ओते लगू देव हरदाय नी, देव। अब सेवादास महाराज एकन दी चार सब चार बेटे ते, जे अति सौंगडी विश्वासेवाळ र जकोण। जना वंदेन वातचीत केरो तो, पण ये बरकाय खोळार माई, जना ऊ तुकारी बापू सांभळो, बापू। सांभळो। जना धाटो, दर्शक थामो क लागो, ओडी बरकारेच, वो काहीतरी संकटेम छ क लागो। संतेन दया बात आवच। कारण वंदेन ले सारू खोळाम धाटो, खोळार माई। धाटो। ओतेती पकडन लाय, पकडन। लायो। झाडेट बसारो, झाडेट। बसारो। सेवादास महाराज गावडी चर्री अन बापू येनेन भजन बोलेन लगाय, भजन बोलेन। लगायो। जना ये हानु कतर अतरा भला। कोनी काई? कोनी रे? मेरे भाइयो, तो वो केरेचा आपण भाटारो नंगारा, पानेर थाळी, काकरीर झांज असे तराती आपण रमते ते नी अंगाडी। असे प्रमाण सुरू किदे, सुरू। ओ भाटा माईती आवाज निकळो, आवाज। कारण संतेर चमत्कार, संतेरो चमत्कार। जो ज्ञानेश्वर हलियान वेद बोलाय, गुलाब सिंग महाराज, जो सेवादास महाराज, भाटा माईती नंगारारो आवाज, तो संत ई काम करच, तो वो आवाज जना जंगलेर माई चालरो महाजगदंबा चिणा पटणेर माई वो आवाज सांभळी अन आवाज सांभळे परती 52 भेरू 64 जोगणीन जागृत किदी, जागृत। जागृत किदी, जागृत। कारण सेवादास महाराज वो वक्ते परच, चालो रे, आवो रे। जगदंबा देवीर भजन करेरो, प्रसाद करन भोग लाग देवेरो। अरदास करन जय जयकार करेरो, एक जाग बेसन भोजन खायेरो आवो र। वा रे वा। प्रसाद करन भोग, अरदास करन जय जय, एक जाग बेसन। असे तरेरो सेवादास महाराज सेन बसारताणी प्रसाद कररो छ, भजन बोलरे छ, भजन। भजन बोलरे छ, भजन। करो संतेरी संगत समाधान मळ छ। टाळो मत खाओ, काळ वेळ टळ छ। खाळिया रुंगळी सागरेम बळ छ। आये जलमेरो सुख जना कळ छ। चालो। वा रे वा। प्रसाद करन। हा, हा। करो संतेरी संगत समाधान मळछ। अतराच कोनी, टाळो मत खाओ, काळ वेळ टळछ। खाळिया रुंगळी सागरेम बळछ। जना आय जन्मेरो सुख जना कळछ। कोनी काई? हा, संतांच्या संगती मनोमार्ग गती। असे तरार मेरे भाइयो, वात कोनी पटी जको सारे घरेन। भूल पड़ी वाटे पर पड़े दरीम। भाया भाया हाक मारो रोरे खोळीमा। एक जाग जमा किदो, किदो टोळीन आवो। वा रे वा, वा रे वा। वा भाई वा। हा, हा। हा। अतरा विरोध किदे, अतरा वर तत्व पटे कोनी, तरी पण खर वात कळेन खूप वेळा लागच। असे तरेर जना वनेन आग्या काटो, जना एवढी ढाटे, असे तरेर जते लगू आपणेनी काई ठोकर लागे शिवाय जावा नाही। कारण मेरे भाइयो, एक जाग बेसन वो किदे भजन। सेवादास हाक मारो भजी देवीन। भाटारो नंगारा वाज नांद कानेमा, पानेरी तो थाळी वाज भजी तालेमा आवो। वा भाई वा। अनु। ए अरदास करना। हा, हा। असे तरार सेवादास महाराज नंगारा माईती, भाटा माईती आवाज काढो, तो वो भाटा कोणसो? देखणो लागे नी। कोनी काई? हा? हा। एन कच। ई भाटा जीवण भाटा सरीको छ। हा। तो ई भाटा कना राशी आवच? बेलदारेर हातेम जाव जना। जना गुनियाम आवच कच नी? कोनी काई? वो एकांदी भाटा फाडी जर वेगी तो घरेन लाग जावच, मंदिरेन लाग जावच। एकांदी भाटा देव वेन मंदिरेम बेस जावच। कुणसो भाटा, उ जतरा फोडे वतराच फुटच। जतरा फोडे तो वतराच फुटच। अन फोडेवाळो उ कतराक फोडच, ओर चढ भाग काढच। कोनी काई? आणि ये जीवने माईर चढ भाग म्हणजे काई छ? कोनी काई? जेन अवगुण, हंकार, अभिमान, ये जीवेरो म्हणजे चढ भाग छ। ई चढ भाग जर येर माईती निकळगो तो मनक्या देव। असं तरेरो सेवादास महाराज समाजेर माई कार्य किदो। अतराच कोनी, सेवादास केरो या बचाव घरेन। धन डूबो अंधारो वे जाय तमेन। दास भवन केरो दया आव साधुन। चमत्कार किदो जना कळो लोकुन यादो। अरदास करना जे जे। लडी कोनी, साकी कोनी, साकी माईती वात नक्की आपण बार काढ रे छा। केरो तात्पर्य, मेरे भाइयो, मनक्यान मनक्या बणायेवाळो फक्त एकच संत जगेर माई छ। बाकी दुसर कोई छेनी। मंत्री छेनी, जंत्री छेनी, कोई आमदार खासदार छेनी। प्यारे सज्जनो, फक्त अतराज एक है संत जगत में, करके दुनिया खड़ी, उनके प्रतापों से अभी तक नीचे ना पड़ी। करन संतेर समाज नेहमी रेणो। अरे भा, सारी वात वेणो, पण संगत आचे रेणो। जीवनेर माई संगत आणि आदत ये दी वात आची चावच, आची। मनक्या संगतेती वाया जावच, आदतेती भी। हानो, करन आदत कसर काढी चाय, संगत कसर काढी चाय, तो सोच समजन, जना कोईतरी केरो तो नो, सोच समझ, सणजो, समजो, काही जाणजो, हानु काहीतरी बापू केगोच कच नी, असे तरार छाणजो, जाणजो, अन पच पचाणजो। असे तरेर मनक्यार लक्षण छ। करन मेरे भाइयो, जना वो आवाज जगदंबा सांभळी आणि ये शिरा खालेन, धुडेर शिरा, ये खालेन घर जान के डोकरी डोकराऊन याडी बापेन। धने के लागो ऊ सेविया, भीमा नायकेरो छोरा, धुडेरो कडाव करनाको, कडाव। लोकुन पट काई? जना छपचार जीव तोड तोडन क कि हम खान आये छा, खान। जना लोकुन पटी, जना केक अंगाडी सेविया, कोनी काई? अन अब सेवा भाया, सेवा किदो, करन सेवा भाया, अन सेवा भाया सेवा जर किदे, तो मेरे भाइयो, ओर मेवा जना मळच, वो एक प्रकार लाले प्रमाण में जाव। सेवा लाल, सेवा लाल। वो लाल भीमा नायकेर पेट, माता धर्मणी याडी रे पेट, जलमेन आयो। वो लाल, तो लाल कमाय सारू, हा, सोपा छेनी। जेव्हा बेंबीचा देठ तुटे, तेव्हा सखा विठ्ठल भेटे। आलादी जमेनी, आलादी जमेनी। तो वो संतेन देखे सारू महाजगदंबा गण गण फर मारी जगदंबा याडी। सेवकेन धुंडे सारू आई रुडी रुडी, काई तोन भगतेरी गोडी मारो राम। सेवकेन धुंडे सारू चली आव रुडी काई। गण गण फर मारी जगदंबा याडी। अरे भाई वाह। सेवकेन धुंडे सारू चली आवा रुडी खोळा खोळा। सेवकेन धुंडे सारू चली आवा रुडी। हाव। सेवालाल महाराजेन देखे सारू जगदंबा से लावा लष्कर लेताणी, 52 भेरू 64 जोगुणी। हा, ये से साथ में लेताणी, वो भायान देखरी छ, भायान। कोनी? असो कसे को भाया? करन जगेर माई म अतराज एक सांभळो छु, बाकीर संत, बाकीर भक्त देवेन ढूंढे, देवेन। पण तमारे समाजेर माई जेन देव कच, मा शक्ती कच, ऊ शक्ती सेवालाल महाराजेन ढूंढी। सेवालाल महाराजेन का ढूंढी? गणेन किंमत, गणेन कर्तव्येन किंमत, कर्तव्येन। करन प्यारे सज्जनो, माथे पर कोतळी आजी, हाते म लकडी, रांग पारारी याडी लिदी रे गठडी, काई तोन भगतेरी। रांग पारारी याडी लिदी रे गठडी, काई। हा। सेवालाल महाराजेन देखे सारू जगदंबा रूप लिदी। देव आपणे सरीको छ काई? देव तो निर्गुण छ। निर्गुणेन कुणसो रूप छ? गुलाब्या, निर्गुणेन रूप छ काई? रूप छेनी, नाम छेनी, गाम छेनी, खाणो छेनी, पीणो छेनी, लेणो छेनी, कोनी काई? ऊ छ निर्गुण। कारण अब जगदंबा ई निर्गुण, पण भक्ते सारू सगुण हुई, सगुण। कारण आपण सगुणा केरे छा, सगुणा। तोन हाक मारू सगुणा। आपण बी सगुणेम छा, आपण बी सगुणेर माई। असे तरेर माथे पर कोतळी, आजी हाते म लकडी। रांग पारारी ऊ लिदी गठडी, काई। रांग पारारी याडी लिदी रे गठडी, काई। विचार किदी सेवादास महाराज, बंजारा समाजे निर्माण हुयोच। कोनी काई? गोरमाटीर छोरा छ केलागो। पछ म ये काई की कुकरन काई? कारण ओरिसा रूप असो लिदी की गोरमाटीर बानो काई छ। कोनी काई? गोरमाटीर संस्कृती काई छ। असे तरार, हा, मसरूरो फेटिया, हा, जुने जमानेर ओळणी र, ऊ घुंगटेवाळ ओळणी, कस वाकडी, ये सारी वातेर तयारी करताणी, एक गठडी माथे पर लेन, हाते माई लकडी लेन, टेकती जारी छ, टेकती। तो केलागो, हानू कतराई हिंडी तो मन लाभ कोनी। पछ पेगोच कुण लेवण लागी है? वो भीमा नायकेर घर पुचरी छ, घर। भीमा नायकेर घर कत छ, कत? भीमारा मावतेर घर जान बेटी। न्यारी करे सारू मांग लिदी बाटी, तोन कतरा कछ। न्यारी करे सारू मांग लिदी बाटी तोन। रांग पारार गठडी माथेप छ, हातेर माई लकडी छ, घरमुंड्यांग जान बेसगी, बेटा, तोन कतराक छपचार छ केलागो। जना भीमा नायक को याडी, अब ओळखो तो कोनी, कोईतरी मांगेवाळ छ, असे माध्यमे माईती याडी, तार आशीर्वादेती चार छ केलागो, चार बेटा। ई काई वेगो मर्यादेरो बोध, मर्यादेरो। अन आंगेर लोक मर्यादेती बोलते। कोनी काई? बोलेर भी प्रकार छ। कोनी काई? एक माटी छोरान को, बेटा केलागो, बळद झल्ले जो। चरान लिया, पाणीरा भाळ वेरो छ। अब ई वाटेती न ले जारा ती, एक आगले वाळेरो शेजार धर्मेर वावर रे, अन वो वावर धुरियाती जल्दी जान चरान लाव करून वचन काढ लेगो। अब आगले वाळो मनक्या आडा लिदो। ए केलागो, आतेन वाट छ बळद ले जाय। जना केर छ केलागो बळद? तारे याडीर धणी छ केलागो। सांभळी एक आगले वाळो। कोण? माटी ठेंगे लेन उठो मुंड्यांगे। हटो, हटो। जाय दिनो कोनी। छोरा बळद लान खुटान बांध दिनो, बापेन केलागो, ऊ माटी कोनी जाय देरो केलागो। का? अरे, ऊ तो डांग लेन आरो छ केला मुंड्यांगेती। अरे, आपणो शेजारी छ नी ऊ, ऊ काई विय केलागो। आपण जावानी। डोकरा ओज बळद, ओज वाटेती लेगो। आंगेती काई केच, ए डोकरा, बळद केर छ? बेटा, मार छ केला। कोनी, कोनी, बळद फेर केला, होटो। तार बापे सरीक छूनी रे, हनु का बोलरो छी? अब जनार वातेम अन ई वातेम काई फरक? वात एकच छ, पण बोलेरो जे प्रकार छ। हा, येर माई प्रेम छ, ओम प्रेम छ। प्रेमेती सारी काम छ, अरे रावीती वेनी। करन प्यारे सज्जनो, असे तरार भीमा नायके घर डोकरी बेसगी। जना भीमा नायकेन केरी छ, बेटा, तोन बालबच्या कतरा छ? याडी, तार आशीर्वादेती चार छ केला। पछ मन लारेर फेरीन आई ती केलागो। जना चारी छपचार मन घरमुंड्यांग दिकाय, तार मोटो छोरा तो केलागो एक संते सरीको र, संते सरीको। वर मुंडे माईती ओम, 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 ई शब्द चालू र केलागो। अब ऊ दिकारो कोनी, दिकारो। आंगेर लोक अंधश्रद्धा माई र। जना भीमा नायकेन वाटो, अतरा खोतर खोतरन मन विचाररी छ केलागो ई। ई कोई कर्नाटकी तो न वेणो। नट करतानी देखो छू केलागो म बाल बच्यार मुंडो। अनि ई अतरा खोतरन विचाररी छ। याडी, तोन काई मालम केलागो? कोनी बेटा, लारेर वणा आई ती केलागो। मार फेरी मांगेर धंदो छ। परगाळ आई ती जना तार छोरा केलागो अचमाली दनगा रमरो तो, अब मन दिकारो कोनी, दिकारो। जना भीमा नायक रेताणी केलागो, याडी, ऊ घर छेनी केलागो, गावडी चरायन गोच, गावडी चरायन। गावडीम गोच, गावडीर माई। मोटे बेटारी याडी पुचरी खबर। कत गोच सेवा नजरे माई पर होटो कन। कत गोच सेवा नजरे माई पर होटो। प्यारे सज्जनो, बेटा, ऊ घर आयेनी काई? कोनी याडी केलागो, दन डुबे शिवाय आय। पछ डोकरी काई केलाग, बेटा, मार विचार केलागो आता बाटी खायरो, पण अब मन वेळ वेरी छ, मनी बी घर जावण लागच केलागो। टकडीक बाटी दे द, म पदरेन बांधलू छू, पदरेन। डोकरी टकडी बाटी पदरेन बांधली ताणी सेवादासेन धुंडे सारू, मेरे भाइयो, न येनेन काई कळ, असे तरार जंगलेम जारी छ, जंगले माई। मोटे बेटारी याडी पुचरे खबर। कत गोच सेवा नजरे माई पर होटो। कत गोच सेवा नजरे माई पर। उचली दी वाट याडी जंगले मजारी। मेरे भाइयो, से खबर बातनी पतो वटायर बाद जगदंबा सेवादास महाराजेन धुंडे सारू गावडी चरायन गोच तो जंगलेम विय करन पुचली दी वाट याडी जारी जंगले मा। दास मोहन केरो कना आय अमले मा याडी। केरो कना आये आमले। हा। असे तरार खबर। बोल दू, उचकार काढू।